नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखो भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी बेवफाई मीटर। बहुत बढ़िया गीत की रचना के लिए बानी और दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गा दी तनी तो गाना एकदम दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया एकदम निश्चिंत रही, निराश भइले की जरूरत नहीं है। सबसे पहले हमारा चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस करी। हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और रुआ कोनो प्रकार के मीटर लिखवाओ बा बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाए और नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मीटर देखी कैसे गाओगे बाटे। हे दीवाना से झूठ बोले रहलू काहे, हम तो जबरी ना कोइनी तू चहलू काहे। हो हे दीवाना से झूठ बोले रहलू काहे, हम तो जबरी ना कोइनी तू चहलू काहे। हमरा दिलवा के शीश मोहल ढहलू काहे। हे दीवाना से झूठ बोले रहलू काहे, हम तो जबरी ना कोइनी तू चहलू काहे। हमरा दिलवा के शीश मोहल ढहलू काहे, हमरा दिलवा के शीश मोहल ढहलू काहे। तो भैया थोड़ा सर्दी जुकाम बाटे, आवाज़ हमार खिलत नहीं खे, खाली डमी रुआ के बता दिले बानी। रुआ के स्केल से ऊपर से और गायम अच्छा लगी। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए। और हमारे व्हाट्सएप के नंबर बाटे 8874473128। रुआ कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक कॉल या व्हाट्सएप कर सकता नहीं भैया। और वीडियो अच्छा लगे तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।